नमस्ते प्रणाम भाई लोग। तो का हाल बा। तब फिर से तोरा लेंगे एगो नए वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी प्रमोद प्रेमी के गाना के बारे में। बहुत ही सुपर हिट गाना लेके आइल बाड़न जौन एल्बम के नाम बा पिंक कलर साड़ी। आ ई गाना यूट्यूब पर रिलीज हो गईल बा। सृष्टि म्यूजिक कंपनी से ई गाना आ चुकल बा। बहुत ही जबरदस्त बा। तो भाई लोग एक बार ई गाना के जरूर सुना लो। पिंकी कलर साड़ी जाने तो भाई लोग तोरा लंगे प्रमोद प्रेमी के गाना कैसा लगल ह? आशा ना विश्वास करता नहीं तू लोग प्रमोद प्रेमी के अगर फैन होकबा लो तो तोहरा लंगे ये गाना बहुत ही अच्छा लागल होई। तो भाई लोग ऐसा ही हम नए नए गाना के अपडेट लेके आवत रहनी और तोहरा लंग से भोजपुरी भाषा में बतावत रहनी। तो भाई लोग ये गाना नहीं मिलत यूट्यूब पर, तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ये गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। जौन एल्बम के नाम बा पिंक कलर साड़ी। बहुत ही अच्छा गाना लेके आइल बड़ा प्रमोद प्रेमी यादव जी। तो रउआ सबसे ये गाना के पूरा डिटेल्स बता दी। तो भाई लोग ये गाना आइल बा सृष्टि म्यूजिक यूट्यूब चैनल पर। जौन एल्बम के नाम बा पिंक कलर के साड़ी। आ सिंगर के तो जानते हो लोग प्रमोद प्रेमी यादव आ गायिका करिश्मा कक्कर जौन बहुत ही जबरदस्त गाना गावेली भाई लोग। और राइटर के बात करी तो ई गाना के लिख रहे बानी सतीश बाबा आ म्यूजिक दिले बानी अभिषेक तिवारी जी। और ये वीडियो में काम कैले बड़न प्रमोद प्रेमी यादव और काव्य सिंह। बहुत ही अच्छा जोड़ी बा भाई लोग प्रमोद प्रेमी और काव्य सिंह के ई एल्बम में। रउआ सब भी हमरा से प्यार करे नी तो हमारा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी। ऐसा ही लेटेस्ट वीडियो हम लेके आवत रहनी नया नया गाना के। अगर रउआ सब हमारा के नहीं जाना तो हम अपन परिचय बता दी। हम शहर में नारायण निराला आप सबके छोट भाई। तो भाई लोग यहीं पर अपन वीडियो के समाप्त करतनी। जय बिहार, जय भोजपुरी समाज। तो भाई लोग फिर मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए